बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। वेलकम टू आज़ाद अकेडमी BJR। पदे प्रोग्राम के मंगा द अंग्रेज़ी ग्रामर तास्त पुख्तो पे जब की आसान अल्फाजों के दर रसोलो कोशिश को द लेक्चर उपदे सिलसिला के मंगा डायरेक्ट एंड डायरेक्ट तरह से दिलू कमांड्स या एडवाइस या रिक्वेस्ट दा मंगा पदे न मख के लेक्चर के और इंट्रोडक्शन चे डायरेक्ट सतह इनडायरेक्ट सतह दे न मख के लेक्चर के एक्सप्लेन कर दी और सरमो चे imperative sentences पर तरीक़ा बारी मंगा चेंज को और द डायरेक्ट सेंटेंस सो हिसीवी रिपोर्टिंग वर्ब रिपोर्टेड स्पीच दगा क्लासेस पर दो क्लासेस हुई होता रिपोर्टिंग वर्ब हुई होता रिपोर्टेड स्पीच हुई और बिया मंगा चे imperative sentence पर तरीक़ा बाने आड़ो न पा आगे के मंगा यो यूनिवर्सल रूल द गचे कम दे द प्रोनाउंस चेंज दा मंग पा आगे की याद खड़े दे चे प्रोनाउंस पर तरीक़ा बाने चेंज को द प्रोनाउन दगा चेंजेस ची नो दगा टोल ची सुमरा मंगा राजू नूर इस्ता मंगा सुमरा डायरेक्ट इनडायरेक्ट ता आड़ो नम दक्का रूल्स ब द प्रोनाउंस द पारा इस्तेमाल हो चे कम प दगा imperative sentences की माता उस्तखुद ली दी हम दक्का चेंजेस दी द प्रोनाउन बम दक्का चेंजेस ही हर किस्म सेंटेंस चुई न द प्रोनाउंस बा दक्का चेंजेस हुई यानी दक्का यूनिवर्सल रूल्स दी डायरेक्ट ना इनडायरेक्ट दाड़ा वाला द पारा द प्रोनाउंस दक्का चेंजेस थी नन मंगा पदे लेक्चर के बा क्वेश्चंस बसंग चेंज को नो नन हागे बाने बहस को राजी ची बोर्ड तलाशु यो मिसाल मादर दरकड़े दे द आई सेड टू हिम डिड यू कम टू स्कूल यस्टरडे नो पदे के दादा चे क्वेश्चंस आगा द सेंटेंसेस बाने चे माकम लेक्चर दरकड़ो काइंड्स ऑफ सेंटेंसेस पहागे के चे क्वेश्चंस कम किस्म सेंटेंसेस दी आगे के तफसील बाने लमा दरकड़ो चे क्वेश्चंस मंगा हागे तवायु या इंटारोगेटिव सेंटेंसेस वर्तवई चे हागा के तपोस शवेवी न तपोस पर दो किस्म हुई दामा एक्सप्लेन करे ओ खल कदल तक ब्याम स्तासु द पेजंगलो द पर द दोहराओ चे तपोस पर दो किस्म हुई यो मंगता यो शकमन यो शक वंती की ची यरदा कार बदा से शवे खु यकीनम नहीं द हागे कंफर्मेशन को चकले कंफर्मेशन को न द हागे द पर यो किस्म क्वेश्चन को और दगा क्वेश्चन चिकमी नुरदगे जवाब या पयस के राजी या पनों के शॉर्टकट उगदे खबर को ज़रूरत नहीं ज़का चागा बेसिक द कम इंफॉर्मेशन मुतालिक मंगा मालूमात हासिल अवल वाड़ू नो आगा ऑलरेडी आगा पर क्वेश्चन के मौजूद भी नो या पयस के जवाब राजी या पनों के राजी बस नो द देव जना दगे तमंगा येस नो क्वेश्चंस वाई यो चिकम वी नो दा किस्म तपु सुना मंग को च मंग ताड़ो द इंफॉर्मेशन पता नहीं मंगा इंफॉर्मेशन अगस्तल वाड़ू बुनियादी इंफॉर्मेशन अगस्तल वाड़ू नो हागे तमंगा WH क्वेश्चंस हुआ या होता है इंफॉर्मेशन क्वेश्चंस हुआ जिपा आगे के इंटारोगेटिव प्रोनाउंस या इंटारोगेटिव एडजेक्टिव्स चिकन भी इंटारोगेटिव एडवर्ब्स आगे पे के इस्तेमाली आगे तमंगा इंफॉर्मेशन क्वेश्चंस हुआ हागा क्वेश्चंस जिपा आगे के दा इंटारोगेटिव वर्ड्स यानी इंटारोगेटिव प्रोनाउंस व्हाट वेयर व्हेन हाउ हु whom वगैरह चिदा पे नहीं इस्तेमाल शुई नुदा चिकमी देता होंगे यस नो क्वेश्चंस हुए नो नंते मंगा चिदगा यस नो क्वेश्चंस चिदी दगा बता डायरेक्ट ना इनडायरेक्ट ता बस तरीक़ा बाने आड़ो बोर्ड तराजू I said to him did you come to school yesterday was दा यस नो क्वेश्चन दे यानी से शक मना होंगे खबर चाहे रागले वो कनो रागले कन्फर्म कोमते दाता पोस्टे देखे इंटारोगेटिव दगा निश्ता प्रोनाउन निश्ता हु व्हाट वेयर वगैरह दा बके निश्ता न लिहाजा दा यस नो क्वेश्चन उस दा यस नो क्वेश्चन मंग संग चेंज करे दे आई आस्क्ड हिम इफ ही केम टू स्कूल द डे बिफोर यस्टरडे उस पदे के कमंगा उगुरु न यो हो चेंज कम दे न द कामाज दे चा मंग दे तो चेंज करे दे द्वयम चेंज मंगा प्रोनाउंस चिकम दी नम आगा शाने मंग सरा दा प्रोनाउन दे न दा मंगा दे ते चेंज करे दे वर्ब पदे के मंग सरा वर्ब दे कम न दा मंगा दे ते चेंज करे दे कम केम ते चेंज करे दे टू स्कूल वगैरह दा पखपल दी यस्टरडे द डे बिफोर यस्टरडे ते चेंज करे
یعنی دا چینجز پکې راغلي دي. اوس د دې چینجز رولز څه دي؟ نو په دې کې آلریډي موږ په هغه بل لیکچر کې چې کوم کې امپیریټیو سنټنسز په باره دغه کې وو په انټروډکشن کې او امپیریټیو سنټنسز چینج کې چې ما د پروناون کم چینج درکړو نو دا پروناون خو چې کوم دی دا خو حقې په مطابق ما هغه رنګې دی کې اوس فرق نه راځي. خو په دې کې د ټولو نه اولنۍ اهمه خبره دا ده چې کله موږ یس نو کوېسچن وي او که انفارمیشن کوېسچنز وي چې دا موږ انډایرکټ ته کلم اړو نو کوېسچن به په پازیټیو کې بدلو یعنی کوېسچن به پازیټیو سنټنس ته ځي. لکه دا د ډیډ یو کم ټو سکول یسټرډے نو دا به شي دا که موږ پازیټیو ته اړو نو دا ډیډ هیلپینګ ورب دی چونکې د کوېسچن جوړولو دپاره که تاسو سمپل پاست ټینس درته یاد وي او زما لیکچر هم پې کتلی چې هغې کې کوېسچن څنګه جوړو نو په دې طریقه پازیټیو سنټنس خو بیا ډایرکټ د یو نه شروع کېږي نو دا به شي یو کیم چونکې پاست ټینس دی سمپل پاست ټینس دی نو پاست فارم آف دی ورب یو کیم ټو سکول یسټرډے. اوس دا چې کوم دی اوس دا موږ په اسانه باندې دغه ته انډایرکټ ته اړولی شو یعنی اولنی رول دا چې کوېسچن به پازیټیو ته ځي کوېسچن به کوېسچن نه پاتې کېږي بلکې هغه به پازیټیو ته ځي. دا یو اهم. دویم اهم چینج چې هغه موږ د کاماز د ختمولو دپاره کم کړی دی نو په امپیریټیو سنټنسز کې خو موږ په ټو باندې کاماز ختمول خو چې کله یې کوېسچنز موږ انډایرکټ ته اړو نو کاماز په ځای باندې موږ یا اف یا ویدر دواړه که ته اف لګې او که ویدر لګې دواړه ټیک دي. که ته وایې چې آی آسک هیم اف هی کیم ټو سکول د ډے بیفور نو یو دا هم ټیک دی او که ته وایې چې آی آسک هیم ویدر هی کیم ټو سکول د ډے بیفور یسټرډے نو دا هم ټیک دی. یا په اف هم بدلولی شو په ختمولی شو کاماز او په ویدر هم بدلولی شو لکه د دواړه ورډز موږ استعمالولی شو. دویم نمبر موږ اوس راځو پروناونز له. د پروناونز هماغه دي چې all the first persons according to the subject, all the second persons pronouns according to the object, third person are not changed. په دې کې موږ ګورو چې زموږ سره پروناون دی یو سیکنډ پرسن دی نو سیکنډ پرسن چونکې موږ اکارډنګ ټو د آبجیکټ آف د ریپورټینګ ورب نو د ریپورټینګ ورب کې موږ سره آبجیکټ چې دی نو دا هم دی. دلته کې دا چې کوم دی نو دا چونکې به اوس موږ د دې په مطابق بدلو خو دا چونکې په سبجیکټیو فارم کې دی نو لہٰذا د هم به موږ سبجیکټیو فارم استعمالو او د هم سبجیکټیو فارم دی هی نو دا موږ هی ته چینج کړه دی دا ځکه موږ هی ته واړو. اوس بل پسې راغی ورب چې په امپیریټیو سنټنسز کې ورب نه چینج کېده خو په کوېسچنز کې او په سټیټمنټس کې چې کوم دی دی کې ورب چینج کېږي. نو ورب څنګه چینج کېږي نو د ورب دپاره اولنی اصول اهم اصول چې کوم دی نو هغه دا دی چې ورب به موږ هله چینج کوو د ورب دپاره د چینج دپاره یو شرط دی هله به موږ چینج کوو چې ریپورټینګ ورب په پاست ټینس کې وي یعنی یا په سمپل پاست کې وي یا په پاست پروګریسیو کې وي یا په پاست پرفیکټ کې وي یا په پاست پرفیکټ کنټینیوس ټینس کې وي. چې په پاست ټینس په هر یو کې چې وي خو چې ریپورټینګ ورب په پاست ټینس کې وي نو د ریپورټډ سپیچ ورب به بیا چینج کېږي. خو که ریپورټینګ ورب کې چې کوم ورب دی دا یا په پریزنټ ټینس کې یعنی یا په سمپل پریزنټ ټینس کې یا په پریزنټ پروګریسیو کې وي یا په پریزنټ پرفیکټ کې وي یا په پریزنټ پرفیکټ کنټینیوس کې وي یا په فیوچر کې وي یا په سمپل فیوچر کې یا په فیوچر کنټینیوس کې یا فیوچر پرفیکټ یا فیوچر پرفیکټ کنټینیوس کې وي نو بیا به د ریپورټډ سپیچ ورب چې دی دا نه چینج کېږي. لکه دا یو په دې ځای کې دا خبره اهمه ده دا به یاد لرئ چې ورب به د ریپورټډ سپیچ هله موږ چینج کوو چې ریپورټینګ ورب چې دی چې دا په پاست ټینس کې وي. که ریپورټینګ ورب په پاست ټینس کې نه وي په پریزنټ کې یا په فیوچر ټینس کې وي نو بیا به د دې ورب چینج په ورب کې به بیا هېڅ قسمه چینج نه راځي هغه خپل حالت کې به استعمالیږي بیا به په هغه خپل حالت کې وي.
लका मिसाल पे तौर माने कि ज़दा बदल कम प्रेजेंट टेंस था चे आई से टू हिम no bia bada the came pazeba be come she if he come to school the day before yeah the day before ho be zakan shiratle chichon ke aga present tense the or the day before ho past the no be did he come yesterday yeah did he come the other day sorry if he come to school every day बे सिंपल प्रेजेंट थे नो लिहाजा बे हो पास्ट तन शुतले पास्ट की बिया कदा अदर डे या द डे बिफोर को बे हो पास्ट की नो बे पास्ट नहीं बे हम दकई एवरी डे और दल तक हम यस्टरडे निशी के दे बिया ब एवरी डे और दा बशी डू यू कम टू स्कूल एवरी डे का या डिड यू कम टू स्कूल एवरी डे यस्टरडे नो का फर्ज कदा सी वी नो पास्ट किम के देशी दा पास्ट किम के देशी नो खो दा बबिया चेंज कीगी ना संग बने चेंज कीगी दा चूंकि पास्ट टेंस के दलता केम दे नो दलता बबे केम हुई if he came to school और दाबा मुसरा बे चेंज शी द डे बिफोर यस्टरडे बिल्कुल के देशी दगरंग के देशी दगम के देशी खो रिपोर्टिंग वर्ब पर सिंपल प्रेजेंट के पर प्रेजेंट टेंस के दे नो लिहाजा वर्ब बबिया ना चेंज कीगी वर्बम बाग अखपल हालत के पाती का फ़र्ज़ का पास्ट के देनो पास्ट के भाई का फ़र्ज़ का प्रेजेंट के देनो प्रेजेंट के भाई का फ्यूचर के देनो फ्यूचर के भाई जमा मतलब दा दे यो शर्त बेद त दोहराओ कम चिक वर्ब के बचेंज अला रावलू चिकला रिपोर्टिंग वर्ब पास्ट टेंस की पास्ट टेंस द सलोर टेंसेस दी मंग सरा पागे के हर यू की छिवी खा उस चे फ़र्ज़ का दा पास्ट टेंस की और ब्याई चेंज को दा वर्ब न दा बसंग चेंज को न द वर्ब से चेंज की द वर्ब फॉर्म चेंज की फॉर्म वाली चेंज की अकॉर्डिंग टू द टेंस न पदे के डेर आसान फार्मूला दे दे पारा चे का फ़र्ज़ का दा रिपोर्टेड स्पीच के चकम वर्ब दे दा वर्ब प प्रेजेंट टेंस के दे दा प प्रेजेंट के दे नो दा बा प कॉरेस्पॉन्डिंग पास्ट टेंस तो बदलेगी कॉरेस्पॉन्डिंग पास्ट न सा मतलब दे द कॉरेस्पॉन्डिंग पास्ट न मतलब दा दे चिकप दा प सिंपल प्रेजेंट के दे नो सिंपल पास्ट तो बदलेगी का फ़र्ज़ का दा प प्रेजेंट प्रोग्रेसिव के दे नो पास्ट प्रोग्रेसिव तो बदलेगी का फ़र्ज़ का दा प प्रेजेंट परफेक्ट के दे नो पास्ट परफेक्ट तो बदलेगी और का फ़र्ज़ का दा प प्रेजेंट परफेक्ट प्रोग्रेसिव के दे नो दा प पास्ट परफेक्ट प्रोग्रेसिव तो बदलेगी दे दा लगा कॉरेस्पॉन्डिंग दा अगल टेंस को पास्ट टेंस मागा टेंस चिकम के दा प प्रेजेंट के पकम टेंस के दे नो द पास्ट अक्का टेंस तो बदा और मंगा चेंज को बल उस चिदा हो मंगा प्रेजेंट टेंसेस हो मंगा वन पास्ट टेंस तो बदले करी चलो ठीक शुआ उस पास्ट टेंस के बस चल को का फ़र्ज़ का सिंपल पास्ट है सिंपल पास्ट नदाबम पास्ट परफेक्ट बदलेगी पास्ट परफेक्ट गुरव देखिए दा याद लरा चिदा से दुमरा दा खबर न दा प्रेजेंट परफेक्ट हम पास्ट परफेक्ट चेंज कीगी और सिंपल पास्ट चिदे नदाबम पास्ट परफेक्ट चेंज कीगी दामम पास्ट परफेक्ट चेंज कीगी बल चिकम दायरा रागी सॉरी द दे मुतालिक दा दे चेंजेस तबियार आजम दा टिको सिंपल पास्ट पास्ट परफेक्ट उस पास्ट प्रोग्रेसिव या पास्ट कंटिन्यूस पास्ट प्रोग्रेसिव उससे पास्ट प्रोग्रेसिव टेंस पर बदलेगी दावा पास्ट परफेक्ट प्रोग्रेसिव तो चेंज की प्रोग्रेसिव उस पातिश्वे मंगसरा पास्ट की दो टेंस पास्ट परफेक्ट और पास्ट परफेक्ट प्रोग्रेसिव नो अगर न चेंज की
हम په خپل حالت باندې پاس پرفیکٹ بم پاس پرفیکٹ وي پاس پرفیکٹ پروګریسیو بم پاس پرفیکٹ پروګریسیو اوس موږ سره پاتې شو فیوچر ټینس نو په فیوچر ټینس کې صرف او صرف دا چل کیږي چې ویل او یا شل چې کوم دی ویل یا شل د فیوچر ټینس دا ویل با وډ ته بدلیږي او شل با شوټ ته بدلیږي بس نور بم په خپل حالت کې وي صرف ویل یا شل کې به چینج راځي ویل به وډ ته بدلیږي شل به شوټ ته بدلیږي اوس په دې باندې پریکټس کو نو بیا به ښه اسانه باندې پوه شوم په دې سنټنس کې کو آی سیډ ټو هیم اوس ګوره سیډ نو لہذا اولنې رول چې چونکې دغه چې کوم دی دا د ریپورټینګ ورب کې چې کوم ورب دی نو دا په پاس ټینس کې دی نو لہذا اوس د ریپورټډ سپیچ ورب به چینج کیږي د ریپورټډ سپیچ ورب به اوس موږ چینج کوو خامخا نو ټو هیم did you come to school yesterday نو دا خو اول موږ پازیټیو ته واړو you came to school yesterday اوس کاماز موږ په اف باندې دغه کړو اوس ګورو دلته کې موږ سره چونکې دا سمپل پاست دی چې سمپل پاست دی نو دا چینج موږ ویلي دي دلته کې چې سمپل پاست ټینس په موږ پاس پرفیکټ ته بدلو نو چې دا پاس پرفیکټ ته بدلو نو لہذا دا بشي if he had come if he came now دا simple past the simple past په اوس موږ past perfect ته بدلو نو if he had come to school the day before yesterday اوس کا فرض کا داو چې I said to him was he coming to school past progressive دی مثال په تور باندې نو هغه بشي چې I asked him if اوس موږ وایو چې پاس پروګریسیو و پاس پرفیکٹ پروګریسیو ته بدلیږي نو لہذا هغه بشي if he had been coming to school the day before yesterday if he had been coming to school उसका फर्ज का द सिंपल प्रेजेंट टेंस थे डू यू कम टू स्कूल एवरी डे द डेट पर से डू दे यानी अगर बशी यू कम टू स्कूल यानी अगर सिंपल प्रेजेंट थे मिसाल पर तौर बानी यू कम टू स्कूल नो उसमंग दलता वायु चे all the present tenses end to the corresponding past tense यानी simple present थे नो दाबा simple past ता बदलो नो दाबा संगशी I asked him if he came to school the day before if he came to school zaka चे the come past form दे came का फर्ज का are you coming to school present progressive tense के दे नविशी was he coming zaka चे present progressive वो past progressive तो बदलेगी no if he was coming to school का फर्ज का दाई ची you have come to school नविशी present perfect दे नो लिहाजा मंगे past perfect ताड़ो नविशी if he had come to school का फर्ज का दासी ची you have been coming to school यानी present progressive के को नो if he had been coming to school उसका फर्ज का दा फ्यूचर के दे you will come to school नो if he would come to school अल्ता will बा would तो बदल शी बस I will come to school I shall come to school I सचूंगी shall लगी ने में if I should come to school लका shall बे should था पता कि सिर्फ फ्यूचर के दखा राजी का फ्यूचर प्रोग्रेसिव है को फ्यूचर परफेक्ट हुई अर्ज छी है कि बस सिर्फ वेल वुड ता शल शुड ता बाकी बे मागा स्ट्रक्चर हुई चकम दागा टेंस थे आगे के चेंज ना राजी नो दा द वर्क चेंजेस उस पदे के मंग सरे यो बल चेंज पाते शो अवागा दा च दा यस्टरडे मंग चेंज करे दे द डे बिफोर यस्टरडे नो दा सनूर वर्ड्स दी च दा प हागे के चेंज राजी सनूर वर्ड्स दी दगा वर्ड्स चेंजेस कम दी दा नूर वर्ड्स च मंग चेंज को नो देखे जनरली च कम वर्ड्स
الله دې وکړي چې ټول ما ته رایاد شي. this به بدلیږي څه ته؟ that ته. that به نه بدلیږي، that به په that پاتې. here به بدلیږي where ته. where به نه بدلیږي، په خپل ځای باندې به پاتې. yesterday به بدلیږي the day before yesterday ته. Yeah, the other day. No, sorry. The day before yesterday. Tomorrow به بدلیږي the next day. Yeah, the other day ته. Yeah, the other day ته. دغه رنګې this وشو here, yesterday, tomorrow وشو. now به بدلیږي then ته. دغه رنګې نور داسې کم دغه راتلی شي adverbs. these به چینج کیږي those ته. today به چینج کیږي that day. نو دا نور ورډز چینجز دي چې دا تاسو ته به یاد وي. نو دا yes no questions موږ په دې طریقه او هغه کاماس په اف په ذریعه، یعنی په دې لیکچر کې موږ د پروناونس هم هغه رولز چې کوم د امپیریټیو سنټنسز لپاره دي هغه به په ټولو باندې اپلای کیږي، او چې دغه د صرف د کاماس کې فرق دی چې هلته امپیریټیو کې موږ د کاماس په ځای ټو استعمالو. yes no question چې بدلو نو بیا موږ د کاماس په ځای یا اف لګو یا ویدر لګو، بیا ټو کار نه کوي. او بل ورب کې اهم لکه کوېسچن چې کوم دی دا به پازیټیو ته وړي، بیا په انډایرکټ کې به کوېسچن پازیټیو کیږي، سټرکچر به پازیټیو وي بیا. او دغه چې کوم دی ورب به چې چینج کو نو د ورب دغه چینجز دي چې په تفصیل باندې مې درته بیان کړه. all the present tenses to the corresponding past tenses, simple past into past perfect, past progressive to into past perfect progressive. په future tenses کې به صرف او صرف will, would ته shall, should ته چینج کیږي. اوس دغه said چې کوم دی د reporting verb said دا موږ ask ته بدلو، ځکه بدلو چې تپوس شوی دی، نو لہذا هغه said به ask ته بدل شي بس. نو دا yes no questions موږ په دې طریقه باندې بدلو. په بل لیکچر کې چې موږ دغه چې کوم دي انفارمیشن کوېسچنز به څنګه چینج کو، نو زیاتره رولز خو په دې دوه امپیریټیو سنټنسز او په دې کې موږ وکړل، بس معمولی چینجز پاتې شو، نو هغه به درته په بل لیکچر کې بیا ښایم. امید لرم چې تاسو په پوه شوي یې. سبسکرایب کول مهر کوئ، او که څه تپوس وي یا کوم ځای کې زما نه غلطي شوي نو کمنټس کې راولئ. تھینک یو ویری مچ.